هن هفتي جو انمول وچن گرو ارجن ديو مهاراج جن پنهنجي مٺي واڻي ۾ فرمائن ٿا. اپني ڪرتب جاني آپ. اپني ڪرتب جاني آپ. اپني ڪرتب جاني آپ. اپني ڪرتب جاني آپ. انتر جامي رهيو بي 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 آپ. چئو هري رام هري ڪرشن. ستگرو فرمائن ٿا ته اهو پرماتما پنهنجي ليلا پاڻ ڄاڻي ٿو. ڪرتب يعني کيل. ڀڳوان جي لاء ته هي سڀ هڪڙو کيل آ ۽ اهو کيل جيڪو اسان سڀنين کي نظر اچي رهيو آ پر سمجهه ۾ نه ايندو آ. چئو هري رام. کيل جيڪي نظر ايندا آهن ته پرايه پرايه اهي ته سمجهه ۾ به اچي ويندا آهن ڪي هن کي ڪهڙي پرڪار سان ڪوئي کيڏي رهيو آ ڏسڻ سان پر هي اهڙو ڀڳوان جو کيل آ جيڪو اسان سڀ ڏسندا آهيون پنهنجي اکين سان. پر پوء به سمجهي نه سگهندا آهيون. چئو هري رام. هي ڪيول پرماتما ئي سمجهن ٿا. ڪيول اهي ئي ان کيل کي سمجهي سگهن ٿا، هلائن ٿا. انترجامي رهيو به آپ. اهو انتريامي پرڀو پرماتما سڀنين جي گهٽ ۾ آ، سڀنين جي ڀيتر آ، هر جڳهه آ. پنهنجي ليلا پرڀو پاڻ ڪن ٿا، پاڻ ئي سمجهن ٿا. چئو هري رام. سنت مهاتما به ڪئي بار ڀڳوان جي ليلا سمجهي نه سگهندا آهن. ڀڳوان جا پيارا ڀڳت ئي ڪئي بار ڀڳوان جي ليلا سمجهي نه سگهندا آهن ته پوء اسان ته ڏاڍو پري ٿي وياسي. چئو رام. اسان ٿوري ٿوري ڳالهين تي چوندا آهيون نه ڀائي هي ڇا ٿي رهيو آهي، مان ته ڪنهن سان به برو نه ڪيو. مان ته سڀ ڀليو هليم، مون سان ائين ڇو ٿيو؟ پر اهي سڀ ڀڳوان جا کيل آهن. سڀ ڀڳوان جا کيل آهن. هو ڪنهن تي ڪيئن راضي ٿي وڃي، ڪنهن تي ڪيئن ليلا ڪري، ڪوئي نٿو سمجهي سگهي. چئو هري رام. ڪوئي نٿو پار پائي سگهي. ڏسو اهو ئي پرماتما جن اجامل کي تاري ڇڏيو. اجامل جيڪي جيون ڀر ويڀچار ۾ رهيا، ها نه؟ آخر هڪڙو اهي برو ڪرم آ ان ۾ رهيا پر انت سمي اگر پرماتما جي ياد اچي وئي ته ڀڳوان تاري ڇڏيو. هاڻي اهو کيل ڪوئي سمجهي سگهي ٿو ڀائي ڪي جيون ڀر جنهن ويڀچار ڪيو، جيون ڀر جنهن پاپ ڪيا، انت سمي ڀڳوان جو نام اهو به ان ڪوئي سوچي سمجهي ڪري ٿوري جپيو. ڇا چيو ڀائي؟ نارائڻ. پٽ کي ياد ڪيو ته ڀڳوان ان تي راضي ٿي ويا. اها ئي ته ڀڳوان جي ليلا آهي جيڪي سمجهه ۾ نه ايندي آهي. ۽ ٻئي پاسي ڏسو ڀڳوان جڙ ڀرت کي وري جنم ۾ موڪليو جبڪه انهن جيون ڀر ڀڳتي ڪئي پر انت سمي ڀڳوان ياد نه آيا. چئو رام. وري وٺو ڀئيا جنم. هرڻ ۾ ڌيان هلي ويو ته ڀڳوان وري جنم مرڻ ۾ موڪليو. هي ڀڳوان جي ليلا آهي. اپني ڪرتب جاني آپ. پنهنجا کيل ڀڳوان پاڻ ئي سمجهي ٿو سگهي. چئو رام. اسان کي ڪيول ڀڳوان جا اهي کيل ڏسڻا آهن ۽ سم رهڻو آهي. چئو رام. سم رهڻ ڏاڍي وڏي ڳالهه آهي. ها نه؟ سم رهڻو آ ڀڳوان جي ان ليلا ۾، ڀڳوان جي هن ڏنل جيڪي به اسان جا سک دک آهن انهن ۾ سم رهڻو آ ڀائي. چئو رام. اهي ڀڳت ائين ئي ڪندا آهن تڏهن انهن جو جيون ڏسو اسان کان ڏاڍو الڳ هوندو آ. ان ڪٿا هڪڙي ٻڌائيندا آهن هڪڙا مهاتما هڪ بار ناو ۾ سفر پيا ڪن اچانڪ بڙيا خوب مضبوط اهو ناو، اچانڪ ان ۾ ڪوئي ڇيد ٿي ويو، جل ڀرجڻ لڳو. سڀ گهٻرائجي ويا. سڀ ڪوشش ڪن ڪي ڪيئن به بچاء ٿي وڃي، ڪيئن به بچاء ٿي وڃي. اهو مهاتما انهن وٽ هڪڙو برتن هيو، اهي اڃا الٽو ان نديء مان جل کڻي ڪري ناو ۾ وجهڻ لڳا. چئو هري رام. هتي ته ستگرن لکيو آ ڪي ڀڳوان جي ليلا جيڪي آ اهو ڀڳوان سمجهن ٿا. पर त संतनि जी लीला बि उहे ई सम्झंदा आहिनि, संत ई सम्झंदा आहिनि, भक्त ई सम्झंदा आहिनि। उहो महात्मा जल खणी करे नदीअ जो नाव में विझणु लॻा। चओ हरे राम। माण्हुनि चयो बाबा पागल थी वियो आहे, छा थो करे? हिते असां घबरायूं था की नाव ॿुॾी वेंदी, ऐं तव्हां जल खणी खणी करे इन नाव में था विझो, तव्हांखे अञा जल्दी ॿोड़णो आहे छा? हा भई 15 मिंट पोइ मरियूं, तंहिंखां 15 मिंट पहिरियों ई जय गोपाल थी वञे। चओ हरे राम। ॾाढो सुंदर जवाबु संतनि ॾिनो। चयो न भैया, तव्हांखे नज़र थो अचे की मां बसि जल खणी करे नाव में थो भरियां, असल में त मां प्रभुअ जे हा में हा थो मिलायां। चओ हरे राम। जे अगरि मुंहिंजो प्रभु चाहे थो हीअ नाव ॿुॾे त मूंखे त साथ ॾियणो आहे हुनजो। कंहिं व्यवस्था कई, तुरंत उहो जेकी नाव आहे उहा स्थिर थी वई, जल धीरे धीरे ॿाहिरि वञणु लॻो। त वरी संतनि उहो बर्तन खयो ऐं नाव में जेको जल हुयो उहो खणी करे ॿाहिरि ڦٽي करणु लॻा। चओ हरे राम। इहे संत थींदा आहिनि, इहे असांजे सम्झ में शायदि न ईंदा। छो जो हिननि जी जेकी भक्ति आहे ऐं हिननि जी जेकी समता आहे, जेके सम रहंदा आहिनि, उहे असांखे ॾाढो घटि सम्झ में ईंदा भाई। चओ हरे राम। तॾहिं सतगुरनि चयो आहे अपने कर्तव्य जाने आप। चओ राम। भॻवान जा प्यारा भक्त आहिनि प्रहलाद जी महाराज। नंढी उमिरि में उन्हनि जे पिता उन्हनि खे केॾा दुख ॾिना, केॾा कष्ट ॾिना। चाहनि हा त प्रभु हिकु ई इशारे में सभु ख़तमु करे छॾनि हा, एॾो भॻवानु इंतज़ारु कयो। हा, उन्हनि जी कथाऊं असां ॿुधंदा आहियूं त कई बार त ॿुधी ॿुधी करे मन में इहो लॻंदो आहे, अरे एॾा दुख भक्तनि ॾिठा, ऐं भॻवानु पहिरियों छो न कुझु कयो? चओ हरे राम। आख़िर भॻवान खे करिणो ई हुयो, अची करे उद्धार हुनजो करिणो ई हुयो, त भॻवानु एॾा हुनखे कष्ट छा जे लाइ ॾेखारिया? पर इहे भॻवान जा सभु खेल आहिनि, इहे लीला आहे भॻवान जी। ऐं भक्त बि ॾिसो केॾा महान। पूरी कथा में तव्हां पढ़ी ॾिसो भागवत में बि की प्रहलाद महाराज एॾा कष्ट ॾिठा, पर भॻवान खे कॾहिं न चयो मुंहिंजी रक्षा कर। चओ हरे राम, प्रभु मूंखे बचाए वठि, न कॾहिं बि भॻवान खे न चयो। उन्हनि खे ख़बर हुयो भॻवान कीअं ॿुधंदा, त उन्हनि कीर्तन कयो, उन्हनि भॼन कयो, भक्ति कई, ऐं भॻवान उन्हनि जी रक्षा कई पल पल। चओ राम। श्री कृष्ण गोविंद, श्री कृष्ण गोविंद। त कंहिं ते भॻवान कीअं कृपा करे कोई सम्झी नथो सघे भाई। कंहिं ते प्रभुअ जी कीअं दया थी वञे, कहिड़े बि बहाने सां उहो प्रभु परमात्मा कृपा करे छॾींदा आहिनि। भॻवान खे त बसि बहाना खपनि भाई। चओ हरे राम। प्रभुअ खे केवल बहाना खपनि, ऐं छोटो सो बहानो बि भॻवान लाइ काफ़ी हूंदो आहे। चओ राम। छोटो सो ई कोई बहानो भॻवान खे मिली वञे न की अरे हे मुंहिंजी भक्ति थो करे, हे हिन दर जी सेवा थो करे, हे रोज़ नाम थो जपे, रोज़ सुखमनी जो पाठ थो करे, रोज़ गीता थो पढ़े, भागवत थो पढ़े, रोज़ कथा कीर्तन में हाज़िरी थो लॻाए, बसि भॻवान एतिरे में बि तारे छॾींदा आहिनि। चओ राम। कोई सेवा थो करे, भॻवान तारे छॾींदा आहिनि। माता शबरी ते भॻवान कीअं कृपा कई? माता शबरी कोई सेठ साहूकार जी न्याणी या उन्हनि जे घर जी त न हुई। अरे शबरी माता त भॻवान राम सां मिली करे एतिरो बि चयो की प्रभु मूंखे कुझु बि न ईंदो आहे, न मूंखे नाम जपणु ईंदो आहे, न ध्यानु करणु ईंदो आहे, न भक्ति करणु ईंदी आहे, न कोई सेवा ईंदी आहे, कुझु बि न ईंदो आहे। पोइ बि राम जी आया उन्हनि ते कृपा करण जे लाइ। छो? छो जो भॻवान खे हिकिड़ो बहानो मिली वियो की हिननि संतनि जी सेवा कई आहे। चओ राम। माता शबरी उन्हनि संतनि जी सेवा कई। कथा ॿुधाई आहे न तव्हांखे मतंग ऋषि जी, उन्हनि आशीर्वाद ॾिनो की तूं असांजी सेवा कई आहे, तोखे असां छा ॾियूं? माता शबरी चयो तव्हां बसि इहो ई आशीर्वाद ॾियो की मां निरंतर भक्ति कयां, निरंतर सेवा कयां। त मतंग ऋषि चयो इहो त आशीर्वाद तोखे मिलंदो, पर असां तोखे हिकिड़ो विशेष तौर ते कृपा था कयूं कि जंहिं परमात्मा खे दुनिया ॻोल्हींदी आहे, तुंहिंजो सेवा जो लाभ इहो आहे की उहो परमात्मा ॻोल्हींदो तोखे ईंदो। चओ राम। ऐं ॾिसो परमात्मा आया बि। चओ जय श्री कृष्ण। परमात्मा आया बि। हिते अगरि कोई माण्हू कंहिंजे लाइ चई हली अचे, अरे मां तुंहिंजे लाइ चई आयो थी भाई, हा तोखे वञिणो पवंदो। चओ हरे राम। थोरो प्रैक्टिकली सोचो भाई, चकर बाटा वारा। हा कोई कंहिंखे कोई चई हली अचे, अरे मां तुंहिंजे लाइ चई आयो थी, हे मुंहिंजे बदिरां हली ईंदी। किथे मञींदा आहियूं असां कुझु ॻाल्हियूं? चओ जय श्री कृष्ण। हा न, पर भॻवान ॾिसो मञनि था, उन्हनि जी लीला उहे ई सम्झी सघनि था। अपने कर्तव्य जाने आप, पंहिंजे संतनि जा वचन पालन करण जे लाइ, उन्हनि जा वचन सत्य करण जे लाइ भॻवान कई लीलाऊं कई आहिनि। चओ राम। श्री कृष्ण गोविंद, श्री कृष्ण गोविंद। प्रभु खे प्रार्थना कयो, प्रभु तारा है सारा जमाना, शाम हमको भी तारना। तारा है सारा जमाना, शाम हमको भी तारना। अरे कोई तो करके बहाना, प्रभु हमको भी तारना। कोई तो करके बहाना, प्रभु हमको भी तारना। तारा है सारा जमाना, शाम हमको भी तारना। तारा है सारा जमाना, शाम हमको भी तारना। जैसे प्रभु तूने कर्मा को तारा, जैसे प्रभु तूने कर्मा को तारा, जैसे प्रभु तूने कर्मा को तारा, जैसे प्रभु तूने कर्मा को तारा। खिचड़ी का करके बहाना, शाम हमको भी तारना। खिचड़ी का करके बहाना, शाम हमको भी तारना। अरे कोई तो करके बहाना, शाम हमको भी तारना। कोई तो करके बहाना, शाम हमको भी तारना। जैसे प्रभु जी अर्जुन को तारा, जैसे प्रभु जी अर्जुन को तारा, जैसे हरि जी अर्जुन को तारा, जैसे हरि जी अर्जुन को तारा। अरे गीता का करके बहाना, शाम हमको भी तारना। गीता का करके बहाना, शाम हमको भी तारना। अरे कोई तो करके बहाना, शाम हमको भी तारना। हाँ कोई तो करके बहाना, शाम हमको भी तारना। जैसे प्रभु जी सुदामा को तारा, जैसे प्रभु जी सुदामा को तारा, हो जैसे हरि जी सुदामा को तारा, जैसे हरि जी सुदामा को तारा। ओ चावल का करके बहाना, प्रभु हमको भी तारना। चावल का करके बहाना, शाम हमको भी तारना। अरे कोई तो करके बहाना, शाम हमको भी तारना। कर बहाना, शाम हमको भी तारना। हे तारा है सारा जमाना, श्याम हमको भी तारना। तारा है गाओ सारा गाओ। जमाना, श्याम हमको भी तारना। जैसे प्रभु तूने भक्तों को तारा, जैसे प्रभु तूने भक्तों को तारा, जैसे हरि तूने भक्तों को तारा, जैसे हरि तूने भक्तों को तारा। भक्ति का हाँ हाँ भक्ति का करके बहाना, श्याम हमको भी तारना। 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 हे तारा है सारा जमाना, श्याम हमको भी तारना। तारा है सारा जमाना, श्याम हमको भी तारना। राधे राधे गोविंद गोविंद राधे, जय राधे राधे गोविंद गोविंद राधे, जय राधे राधे गोविंद गोविंद राधे, जय जय राधे राधे गोविंद गोविंद राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, बोलो गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, जय राधे राधे गोविंद गोविंद राधे, जय राधे राधे गोविंद गोविंद राधे, राधे राधे गोविंद गोविंद राधे, जय जय राधे राधे गोविंद गोविंद राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, प्यारे गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, जय गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, जय गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, जय जय गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोविंद राधे, जय जय राधे राधे गोविंद गोविंद राधे, जय राधे राधे गोविंद गोविंद राधे, राधे राधे गोविंद गोविंद राधे, जय राधे राधे गोविंद गोविंद राधे, जय जय राधे राधे गोविंद गोविंद राधे, जय जय राधे राधे गोविंद गोविंद राधे, राधे राधे गोविंद गोविंद राधे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। बस रोज अगर असां एतिरो बि कीर्तन कयूं कहिड़े बि बहाने सां, चाहे कंहिं संत जे भक्त जे संग में, चाहे पंहिंजे ही परिवार घर परिवार सां मिली करे, भॻवान खे एतिरो बहानो बि काफ़ी आहे। चओ हरे राम। भॻवान इहे ई भक्ति ॾिसी करे त भक्तनि खे तारियो आहे, ॿियो कुझु थोरी ॾिठो आहे भॻवान। चओ हरे राम। ऐश्वर्य ॾिसंदा त सुदामे ते भॻवान कृपा न कंदा, उमिरि ॾिसंदा त भक्त ध्रुव महाराज ऐं प्रहलाद महाराज ते कृपा न थिए, स्त्री ॾिसंदा त मीराबाई कीअं तरे। चओ हरे राम। कुझु न ॾिठो आहे भॻवान, केवल भाव ॾिठो आहे, भक्ति ॾिठी आहे। जंहिं भाव सां कोई भॻवान खे भॼे थो, भॻवान चवनि था उन ई भाव सां मां उन ताणी पहुचां थो। चओ राम। बसि इहा ई भक्ति असां अपनायूं, प्रभु खे प्रार्थना कयूं कि प्रभु कंहिं बि बहाने सां असांखे भक्ति सेवा मिले। चओ जय श्री कृष्ण। لالچي ماڻهو جيئن ڌن جي تلاش ڪندو آهي ڪه ڪهڙي پرڪار سان مون وٽ ڌن اچي، تيئن ئي ڀڳت ماڻهو جيڪو هوندو، ڀڳت هوندو، اهو به پرياس ڪندو ڪه ڪهڙي نه ڪهڙي پرڪار سان منهنجي ڀيتر ڀڳتي وڌي. چئو جئي شري ڪرشن. وري به ساڌ سنگت جي منن ڪجو، خوب ياد ڪيو پرڀوء کي، ستگرن کي، ڀڳتي ڪيو ۽ جيون سڦل ڪيو ڀائي. شري ڪرشن گووند.